जी आइए दोस्तों, माता रानी का एक भजन लेकर आए हैं। बहुत प्यारा सा भजन है और चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब करिए और लाइक और कमेंट ज़रूर करिएगा कि मेरा भजन कैसा लग रहा है। तो आइए, प्यारा सा भजन लेकर आए हैं माता रानी का, आप लोग सुनिए और प्यार दुलार दीजिए। ताई सोने के मांदिलिया मैया झुलुआ लगवनी हो, ए मैया झुलुआ लगवनी हो, ए मैया कहाँ लगलू आतना देर मंदिलिया रौरो सुना लागे हो, ए मैया कहाँ लगलू आतना देर मंदिलिया रौरो सुना लागे हो। आवत रहनी ये सेवा खाया आवत रहनी हो, आवत रहनी ये सेवा खाया आवत रहनी हो, ए सेवा खा भेट भइले आन्हा राहो मनु सावा नायनावा देहत देरियो भइले हो, ए सेवा खा भेट भइले लांगा राहो मनु सावा नायनावा देहत देरियो भइले। अड़हुल के फुलावा मैया तोहे के चरवनी हो, ए मैया तोर के चरवनी हो, ए मैया कहाँ लगलू आतना देर मंदिलिया हमारो सुना भइले हो, ए मैया कहाँ लगलू आतना देर मंदिलिया रौरो सुना लागे हो। आवत रहनी ये सेवा खाया आवत रहनी हो, ए सेवा खा भेट भइले कोरी आहो मनु सावा त कायावा देहत देरियो भइले हो, ए सेवा खा भेट भइले कोरी याहो मनु सावा त कायावा देहत देरियो भइले। आवत रहनी ये सेवा खाया आवत रहनी हो, ए सेवा खा भेट भइले नीरा धन मनु सावा त धनवा देहत देरियो भइले, ए सेवा खा भेट भइले बाला कामनु सावा त कायावा देहत देरियो भइले। लवंग के छकावा मैया तोरा के चढ़वनी हो, ए मैया
अपन रंग भेगावा मैया तारा के लगवनी हो। ए मैया तोहे के लगवनी हो। ए मैया कहाँ लगवलू आतना देर मंदिलिया रौरो सुना लागे हो। ए मैया कहाँ लगलू आतना देर मंदिलिया रौरो सुना भइले हो। आवत रहनी सेवा खायावत रहनी हो। ए सेवा खा भेट भइले बाजी निहो मनु सावा बालकावा देहत देरियो भइले हो। ए सेवा खा भेट भइले बाजी निमनु सावा बालकावा देहत देरियो भइले। जय